अरे 2 मिनट शांति से सुन भी लेण दे, या भी किमें कहण लग रही है, अक सारी तेरी तेरी सुने जाऊं। भाई तू खुद देख ले, तेरे सामने कितना बोला है, पाछे तै कितना बोल दी होगी। भाई मन्ने नू बता दे, इस घर में मेरा हक है के ना? ए मेरी लाडो, मन्ने नू तो बता दे बात। क्या करे बेटी? माँ तन्ने बेरा है, मन्ने वे कितनी तंग राखे है, तू फिर भी नू कहवे। बेटी कितनी क तंग राखेंगे वे, तन्ने थोड़े दिन में तो दूसरा घर जाणा ए है, यू घर छोड़ के। ना ए माँ, मैं कोन जाऊँ तन्ने छोड़ के, मैं तो उरे रहूंगी। बेटी जाणा तो पड़ेगा, माँ का घर सारी जिंदगी का दाणा पाणी थोड़ी होया करे है। हाँ ए माँ, मैं तन्ने इतनी बुरी लागण लागी, मैं इतना खाण लागी के? ना ए बेटी, जाणा तो पड़ेगा, मैं भी घर छोड़ के ना इस घर में आई, अर एक दिन तो बेटी जाणा ही पड़ेगा। माँ, तन्ने अर भाई ने छोड़ के मैं कत्ते ही नहीं जाऊँ। देख, 2 मिनट के दूर होई माँ बेटियां में के खिचड़ी पक री है। अपणी बुराई कर दी होंगी ये, लागण ना आज कड़वा लागण लग गया। या छोरी शांति कोनी रहण देवे इस घर में, महाभारत करवा के छोड़ेगी। इसके तो लिकड़दे बड़दे धड़ाक लागे जाए नी, जद काबू में आवे। ठीक कहवे है, ये महफिल बना के बैठे है नी, मेरा जमा पसंद कोनी, और मैं इब जाके ने इब धमकाऊंगी उसने। तो जाएगा उनकी क्लास ले, और मैं डोकरे में कई बार। ठीक है, टोली ला। आई मैं बेटा। देखूंगी इसने बिटोणी ने। ए मेरी भोली बेटी, एक दिन तो सबने जाणा पड़े है। ये महफिल लगा के बैठे हो रहे हैं, हम तो उड़े नौकरां की ढाला लगा दिए थमने। या एड़े के करण बैठी है या? भाभी, तेल घलाऊं थी बाळां में मैं तो। इसे घलवाऊंगी तेरे पंठा में तेल, किमे काम धंधा भी फूक ले कर, अगले घर जाके गाल खवाओगी के हमने? भाभी, मैं नहीं जांदी इस घर ने छोड़ के, मैं तो उरे रहूंगी। म्हारी छाती पे मूंग दलेगी अड़े, अगले घर कोन जाणा, हम भी तो किसी की बेटी हैं, इस ढूंढ में पड़ी अड़े। भाभी, जिसा तेरा घर है, इसा मेरा है। यो तो तेरा बहम है, अक यो घर तेरा है, मेरा बस चले नी तो तन्ने धक्के मार के इस घर में तै काढ दूं, समझ में आई बात? आए पिंकी, न्यू कुकर बोली तू, तन्ने शर्म नहीं आई या बात कहंदे आणी? शर्म? शर्म मन्ने क्यों आती, थमने आणी चाहिए, और बड़ी सांडनी ने घर में बिठाए बैठे। भाभी, मेरी उम्र क्या हुई है जो तू बात कहण लाग रही है या? बड़्यां के बीच में बाळक नहीं बोल्या करदे, जबान ने काबू में राख। या तो बाळक सै, मैं तो बड्डी हूँ, मेरी कितनी सुणे है तू? सुणन के लक्षण होंदे तो तेरी भी सुणूं, अर इसा काम ए कोनी करदे थम अक थारी सुणूंगी मैं। भाभी, तू मेरी माँ गेल नू बोले, तन्ने शर्म कोनी आंदी? अच्छा, काल की जामी हुई टिंगरी, तू मन्ने शर्म सिखाओगी, हैं? या तो समझ समझ की बात है भाभी, बड़े छोटे का कोई फर्क नहीं होंदा। वो कह्या करे नी, गोली का घाव मिट जाए, बोली का कोनी मिट्या करदा। अच्छा, तेरी घणी चर चर जबान चल रही है, हैं? काम धंधा भी करवा लिया कर कदी, या हाथ भी फूक लिया कर, चला लिया कर। देख ली होगी इब, तेरे आगे कुकर तर तर जबान चलान लाग रही है या, हैं? या के गलत कहवे है? तू करे छोटे बड़े की लिहाज? सारे लिहाज शर्म इसके में सूड़ राखे हैं तने। हाँ, म्हारे में के हैं? खत्म करो या पंचायत, और काम धंधा सर लाग ले, थारे टिक्कड़ भी पाथ के देणे हैं। हाय माँ, भाभी किमे घणी नहीं सुणागी। ए बेटी, इन्हें दुखां की मारी तो मैं तन्ने ब्याहना चाहूँ हूँ। ए माँ, ले दे के तेरी सुई तो ब्याह पे अटक जे है। ए बेटी, रोज रोज ये ताने कोनी सुणे जांदे जो तेरे पे ताने मारे हैं। ए माँ, इनकी बात सुणगी तो मन्ने आदत सी होंदी जावे। ए बेटी, यूए तो दुख सै, इब दूसरी आ जाएगी, जा तू कर ले काम, जा। ले भाभी, मैं काढूं बुआरी। अच्छा, सारा घर में जब सफाई कर ली तो नंबर बनाने की। तमने माँ बेटियां ने चुगली करन तै फुर्सत तो मिलती नहीं, काम क्या करोगी तो? हाय भाभी, माँ ने के चुगली कर दी थारी? अच्छा, या भी मैं बताऊं तमने, बेरा है मन्ने तम माँ बेटी के खिचड़ी पकाओ हो। भाभी, या तो गलतफहमी है थारे, मेरी माँ और मैं थारे खातर गलत सोचां, या छोटी भाभी की गलतफहमी है। या जुबान ने काबू में कर ले तो किसे ना किसे दिन कटवा के मानेगी। और वा छोटी ठीक कहवे है, लठां बिना तो मैं मानो कोनी। भाभी, बक बक तो करे ना, कोई काम है तो बता दे, नहीं मैं चाली। हाँ, जावेगी तो है, तेरी माँ ने काम तै बचण की सीख दे रखी है। ले फूक ले, जो थोड़ा रह रहा झाड़ू काढणा और काढ दे। और सुन, सारा डंगा बारणा गेर आइए, कदे म्हारी बाट में बैठी रहे। कुछ घणी ए सिर पे चढ़ गई है, भाई ने आण दे, सारी करतूत बताऊंगी। मेरा जीना हराम कर रखा है। ए पिंकी, रोटी राटी लिया बेटी, मन्ने भूख लाग रही है। ए माँ, सवेरे तै शाम तक मेरे गेल्या इतनी बुरी बना के राखै, मेरे पै कोनी सुनी जावै। समझाऊं तो भतेरी हूँ बेटी, या छोटनी तो समझदी ए कोनी। माँ, छोटी छोटी के, बड़ी भी मेरे गेल्या तो न्यूए करै। आए, बड़ी ने के कह दिया? ए माँ, बडनी तो छोटी तै ही बढ़ के है। ए माँ, एक झाड़ू की बात थी, उसे पे इतनी सुना दी मेरे तै। न्यू बोली, घर नै छोड़ के बिक जा, मैं इतनी फालतू के घर तै। ए बेटी, उसकी क्या हिम्मत होई इतनी? यो घर मेरा है, इतना ही तेरा है बेटी यो। मन्नै तो कोनी लागदा माँ, जितना घर तेरा है उतना मेरा है। इब तो उन्हें का कब्जा हो रहा है। तू या ना सोचै इनका कब्जा है, इनकै भी अकल हो जाएगी। अब तू घणी दिल पे ना लिया कर बेटी। मन्नै तो कोनी बेरा माँ, मैं तो मेरे भाई नै बताऊंगी आज। बोली है के तू, ये सारी हाण भाई तै नी बताया करै छोटी छोटी बात। बेटी, तेरा भाई आण आला है अर ये बात ना बताइए। अर मैं इन्नै रोटियां की कह दूं, ए रोटी कोनी बणी के? देख, उठ गए इनके पेट के कीड़े। इन्नै माँ बेटियां नै खाण तै अर सोण तै फुर्सत ए नी मिलती। हैं? अर इब टिकड़ां की और ऑर्डर दे दिए, ना तो क्यां का काम का हाथ लगांदी हैं माँ बेटी, सांडी की ढाळा बैठी रहे हैं। ल्याऊं फूकूं, ल्याऊं, सुण लियो। जब फूक्या, सिर पे बैठी रहेंगी, नहीं है। आए, थारी किमे घणी जबानी टूट रही है, रोटी आई की तो कही है। बहुआं का फर्ज होवै रोटी ल्याण का तो। सारे फर्ज म्हारे हैं, या बिटोणी बिठा राखी, या कोनी लेकर जा सकै थी, पर ए है म्हारे तै को। भाभी ले और मेरे में ही बात मारे जाओ, मन्नै के ठा लिया थारा? ये सारे बिघन के बीज बोए होए तो तेरे हैं, जब तक तू इस घर में रहेगी नी, इस घर में शांति नहीं होवेगी। बक ल्यो जितना बकणा है, आज तो भाई नै सारी करतूत बताऊंगी थारी। थामनै मेरी नाक में दम कर राख्या है। वो देख आ गया मेरा भाई। इब बोलियो ताम फालतू, भाई समझा ले उननै। ए, के बात होगी? वे सारा दिन ताने मारे जावैं मन्नै। ए, कोई नी, मजाक में कह दिया करै, तू इनकी बात तै ना लिया कर दिल पे। हाँ, ले मैं आई जाऊँ हूँ उठ के, के मन्नै यो फांसी तोड़ेगा। ये तो छोटी छोटी बात। हाँ, लगा दे इसके आगे। अब मैं के के कहूँ हूँ, झूठी साची पो दे इसके कानां में। अरे 2 मिनट शांति तै सुण भी लेण दे, या भी किमे कहण लग रही है, अक सारी तेरी तेरी सुणे जाऊं। भाई तू खुद देख ले, तेरे सामने कितना बोला है, पाछै तै कितना बोल दी होगी। भाई मन्नै न्यू बता दे, इस घर में मेरा हक है के ना? ए मेरी लाडो, मन्नै न्यू तो बता दे, बात के होगी? भाई मन्नै मेरी भाभी जीण नी देंदी, न्यू कहवै इस घर तै लिकड़ जा। हाँ, देख ले तेरी बेबे की बात, एक की दो दो भिड़ाण लाग रही है तेरे धोरै। सुबेरे तै शाम तक काम करूँ हूँ, पाणी का गिलास तक कोनी देंदी ठाकर, तेरे आगे देख के के कहण लाग रही है या। अरे तो किमे कहण लगे, झूठ थोड़ी बोल रहा है, इसकी के दुश्मन है तू? अच्छा, फिर ये बनाण लाग रही है दुश्मन तेरी नजरां में, देख ले के के कहण लाग रही है। न्यू रह्या करै के घर में शांति? कुकर पाड़न लाग रही है या भाई के और भाभी के बीच में। भाई झूठ बोले या, माँ पै पूछ ले के के कहवै मन्नै ये। रहण दे ना बेबे, के कहवेगा? कोई नी बेटा, कुछ बात कोनी। ना मन्नै तू साची साची बता माँ। के साची बेटा, तू भी छोटी छोटी बातां नै लेके बैठ गया। देख ले माँ, या के के एड़े तेड़े भिड़ाण लाग रही, लोग लुगाई के बीच में कुकर आग लगाण लाग रही है। पिंकी, तू तो रहने दे, ये डके ढोल डके रहने दे। जे मेरा मुंह खुल गया नी, बेरा नी के के कह दूंगी। हाँ, तू भी इसके आगे एक की दो भिड़ाए दे, मैं दुश्मन दिखूं हूँ, सुहांदी कोनी तन्नै इस घर में। ए माँ, तू बातां नै गोल गोल ना घुमावै, सच सच ही बता मन्नै, बात है के? इसी कोई बात कोनी बेटा, ज्यादा दिल पे ना लेवै, घर में दो बासण होंगे तो खुड़केंगे। देख माँ तो किमे बतांदी नी, कम से कम तू ए मन्नै सच्चाई बता दे। अरे न्यू चुप रहे तो काम कोनी चालै, कम से कम मन्नै बात का तो बेरा लागे। इसनै के धमकाण लाग रहे, अपनी लाडली बेबे पै पूछ ले ना। इसने तो मेरे तै सारी बता दी, थारी सारी करतूत, तम इसकी गेल्या के कुत्ता खिजाई राखो, अर थारी बात ठीक कोनी। फांसी कोनी तोड़ राखी हमने इस तै, अक भी कुत्ता खिंचाई करके राखां इसकी। सवेरे तै शाम काम धंधा तो इसने किमे है नी, एड़े तेड़े दिमाग में आए जा, अर कोई कसर तेरी माँ पूरी कर दे है। आए, मन्नै भी थाम दसण लागी, इसकै तो पाछै पड़ी रह्या करदी। ए माँ, कर देनी तन्नै भी वोए बात, दो की चार मिला के इन्नै म्हारे खिलाफ भड़का दे। चल पिंकी, इनका तो रोज के ड्रामे हैं। बेटा, घर की भलाई इसे में है, सुथरा सा लड़का देख के और इसका ब्याह कर दे। भाई, मैं माँ नै तन्नै छोड़ के कड़े कोन जांदी, मन्नै कोनी कराणा ब्याह। ए भोली, जाणा तो एक दिन सारयां नै है, तन्नै भी जाणा है घर छोड़ के। फेर माँ, न्यू कोनी ये धक्का दिया जावै कुएं में इसतै। अर यो भी इन खातर, न्यू तो फेर घर में इन्हें का जोर चाल्या। और तो इलाज नहीं बेटा कुछ भी। इलाज तो माँ करणा पड़ेगा, अर तन्नै करणा पड़ेगा माँ। माँ, तू टेम सिर जे इनती धमकाए जांदे नी, तो शायद इनकी हिम्मत इतनी बधै कोनी। किमे न किमे गलती तन्नै भी करी है माँ, जो आज इतनी सिर पे बैठी है ये।